खेतर ते मैह्नत ऐ मेरी शान। धुप्प ते छां इक समान। ना स्याल, ना जेठ दिक्खना, ना रात, ना दिन दिक्खना। कच्चे घर बरखा बिच चोंदे, खेतरें बिच बी हाड़ बगदे। मां धरती दे लाल फ्ही बी हार निं मनदे। निक्का मुट्टा घर ते बड्डे बड्डे सुखने, मिट्टी, गोता, गारा, एह् मेरे अपने। मुन्नी दे स्कूलै दा दाखला ते देआली पर फ्राक नमीं। इस ब'रे निं छुड़नी में कोई बी कमी। मैह्नत मशक्कत जिंदगी मेरी, पर एह् किस्मत निं उन्नी कमेरी। थ्होंदा निं मैह्नत दा मोल, सुखने मेरे होए निं अनमोल। मिट्टी बिच जम्मेआ, मिट्टी बिच गै समाना, बस इ'यै मेरी जिंदगी दा फलनामा। नमस्कार दोस्तो, नेहा दी डुग्गर मलाटी च तुं'दा मता मता स्वागत ऐ। ते दोस्तो, अज्ज दी मेरी डुग्गर मलाटी समर्पित ऐ सारे अन्नदाताएं गी, साढ़े किसानें गी, जो साढ़ी थाली तक एह् भोजन पजांदे न, जिसी अस बड़े गै आनंद लेइयै अपने अपने घर बेहियै खन्ने आं। ते दोस्तो, कदें तुसें सोचेआ ऐ, एह् जेह्ड़े थाली साढ़े अग्गें सजदी ऐ, साढ़े घर बैठे बैठे असेंगी थ्होंदी ऐ, एह्दे पिच्छे दी मैह्नत मशक्कत कोह्दी ऐ? कि'यां ओह् दिन रातीं इक करियै, ठंडू च बी लग्गियै ते गर्मी च बी तपियै साढ़े आस्तै फसल त्यार करदे न, साढ़ी थालियें धोड़ी पजांदे न। वैसे ते साढ़ी डुग्गर संस्कृति बड़ी अच्छी संस्कृति ऐ, जेह्दे च भोजन गी बी प्रभु दा दर्जा दित्ता गेआ ऐ। आखदे न कि भोजन बी प्रभु समान ऐ, तां ते अस पैह्लें भगवान गी भोग लान्ने आं ते कोई बी अस रुट्टी खाने कोला पैह्लें प्रभु गी धन्नबाद बी करने आं। एह् साढ़ी डुग्गर संस्कृति गै ऐ। पर फ्ही बी कदें-कदें केह् होंदा ऐ दोस्तो, अस ब्याह् शादियें पार्टियें जन्ने आं, शैल दब्ब देइयै थाली भरियै सोचने कि अज्ज सारे स्टाल खाने न, शैल नंद लैना ऐ। पर होंदा केह् ऐ, असें कोई चीज नेईं पसंद आंदी ऐ ते अस ओह् सुट्टी ओड़ने आं, साइड पर रक्खी ओड़ने आं कि नेईं पसंद आई। ते दोस्तो, बस एह् निं करना, एह् रुट्टी दा अनादर नेईं करना, एह् बहुत बड्डा पाप बी ऐ। ते कन्नै-कन्नै अगर तुसें कदें बी एह् अनादर करने दा मनै च आए ते तुस इक बार मेरी एह् डुग्गर मलाटी चेता करी लैएओ। में तुं'दे आस्तै अज्ज लेइयै आई आं साढ़े डुग्गर देश दे किसानें दियां फोटोआं। तुसें खेतर बी बड़े दिक्खे दे होने न, तुसें कसान बी बड़े दिक्खे दे होने न। तुं'दे चा केईं लोक बी होने न जो किसानें दे टब्बर दे गै हैन, पर तुसें एह् इं'दा दर्द, इं'दी मैह्नत मशक्कत नेईं दिक्खी दी होनी जो में अज्ज तुसेंगी दस्सनी ऐ। दिक्खो दोस्तो, एह् कदें-कदें धुप्प च कम्म करी करियै इं'दे हत्थ कनेह् होई जंदे न, कि'यां एह् बेचारे झुलसियै बी साढ़े आस्तै मैह्नत मशक्कत करियै फसल त्यार करदे न। अपने बच्चें आंगर एह् बीज बौंह्दे न, रांह्दे न, गोड्डियां बाड्डियां करियै इक फसल त्यार करदे न, जि'यां कोई इक बच्चा पालदा ऐ। ते मिगी पूरी मेद ऐ तुसें मेरी डुग्गर मलाटी पसंद आई होग ते अगली बार तुस अन्न दा अनादर नेईं करगे। ते में इक जेह्ड़ी तुसें शुरू च कविता सनाई ऐ, ओह् बी में आपे गै लिखी ऐ ते मिगी मेद ऐ तुस इ'नें किसानें दा दर्द समझगे ते अन्न दा पूरा आदर करगे। ते मेरी ते जम्मू डायरी टीम ते श्रोताएं सारे दी तरफा साढ़े भारत देश दे किसानें गी साढ़ा बड़ा बड़ा नमस्कार। धन्नबाद दोस्तो।